अरे छोटू का जी एगो बात बताओ हमारे एकदम खून खौला था तो कोइया ले हमनी के घास भूसा कइल दे रे बहरियो कर घरों में कर आय अब बुढ़वा के तू एक गिलास दूध उठावना शाम के दीदी मत बैठावा दही ना महाई अरे का दूधवे दे द पिए के हम तो कहने की ज्यादा बूढ़ी मरी गइल तो बूढ़े के पेथी बटवे कर खियावा ओकर के गांव घर अरे ओइसन गाड़ी तरह के हाड़ में छेद जाई काहे इतना बुढ़वा बहकल बारे दूध दही मंठा चावल रोटी कुल देतन जाए इतना साड़ भइल बा खाए के कहू सुन ले कि मर्द मरला त मेहरारू विधवा ना होली राण ना होली साड़ हो जाली तो मौगी मरल त ई मर्दे साड़ हो साड़ भइल बा गई हां उहे बतिया हमहू कहे वाला रहनिया का कोई जी हमनी के का कोई जी हमनी के तो नाक दम कर देले बा एकदम बुढ़ावा करे दी जदिन सहत जे तदिन सहत जा लतिया के खदेर दियाई कितना लोग निमन कही बेटी के माला जपत रहता बुढ़िया के जगह ना ई बुढ़ावा के मुंह बतावे के चाहत रहे सुनी कोसे देना तो सारा राते ऐसन गाड़ी देले बटुआ बुढ़ावा ऐसन गाड़ी कि ना कि उससे कहा तटुआ ना एथी हो तटुआ जनी ऐसन बोलले बटुआ अरे का करी ने सही और ओरा से का कहूं जाके के मरियो बिला नहीं के जात नु हमनी के कपार पे के बुझा लतिया फट तो करता हमारा का परसों गरिलस नु आ कोनी ओकरा बेटा से तो कहता जाए दा बुढ़ापा में बाबू के बुधिया सनक जाला मन तो करता जोहर दे दी हमू सनकिए गइल बानी अली बेटी के माला जब खाए पतो नहीं कि चिन्हा तक आ बेटी चिन्हा ते सनकी के 14 को देखा तनी कि साले गहूं में चाउर जब कटाता बेटी के नेवरती बुढ़वा धो दे तटुए कि ले हई और चारी पूरा बेटी के जाई आई कभी जाना तो नहीं खान एगो में दूगो लगैनी बेटिया के हम फोन करके तब बेटिया के ससुरी ससुई आ ससुरा दोनों ना दे भूख लगल आ ये नतिया पड़ के आ घुमा गोर ला घर धरा कि काटी जामी के जल्ले लेहू बुढ़ा के मत जल्ले उ तो घर में रहल कल कहिए दे खाना दे खाली भूख लगल ए धरा पहले कटा जाऊ तब खाई के जल्ले दे भूख लगल रे तू पढ़िए के ना पाता रहना आ तू रतिया बुढ़वा पानी मांगत रहे त काहे पानी ले जाके दी हम पानी ओके देत हई ओके ए बाबा बाबा 5 रुपया दा बाबा हां 5 रुपया ई का जात के बाबा के कटुती बाबा का मतरियन के बोलता हूं हैं खाना दा जल्दी बोल हमके जाओ खाना जल्दी बोल अरे नतिया धरा खाएगा खाई हां दे चल दे हम ये तनी काट के आवत चल आज हम बुढ़वा को ना तो 6 कोई दे जहां पर लइलस त दिमाग खराब करके रख ले बाड़ा और की दुनिया पर ससुर भइल बा साड़ हो गइल बा खाए के मिलत न दूध दही जाके चना बाबा के सूखल रोटी मिलत त बहुत घास ले भूसा ले और कोई के बाहर निकले ना बोले आई साड़ हो गइल बा बुढ़ावा एकर साड़ त हम एकर छोड़ाई बा देखी बोलो कुछ